राम राम, जय भोजपुरिया समाज आ नमन बा माई भारती के, आ नमन बा भोजपुरिया माटी के। तो ये मेरा बाबा गोपालपुरिया ने बहुते चुलबुल महाराज बात विचार लेके प्रस्तुत भइल बने। आप रउआ जानते बानी कि गांव जवार के कुछ बात ऐसा होला ना कि वो सुनने की बाद में जब जब मन पड़ेला हंसी रुकेला ना। तो ऐसा बहुत सारा घटना बा, लेकिन ये घटना सुनी। पहले तो रउआ जानते बानी कि लोग मवेशी कुल के मेला लागे अब वो लागेला। तो मवेशिन की मेला में का भइल कि किसान लोग जाला, लोग गांव के लोग जाई गाय बैल भैंस खरीदे उरीदे जाला लोग। तो एक बेर का भइल न कि मेला लागल रहे, एगो बगीचा में लागल रहे, बाहरी बुझते बानी ना बगीचा। बगीचा में एगो गांव में लागल रहे मेला। वो जवार पठार के गाय गोरू सब आइल रहने कुल बिकाए ओई में। तो का भइल कि एक जने रहने कहीं दूर गांव के, तो रउरा बुझते बानी पहले लोग गाय भैंस बैल खरीदे खरीदे बहुत लामे चल जाए महाराज, महीना महीना दिन ले उ निम्मन गाय खोजले के चक्कर में बैल खोजले के चक्कर में घूमे। तो उ का के नहीं कि गाय कीन के आ पलझल रहने। तो लोग जानते बानी कि ओकरा लोग पगडंडी से होके आ हेंगा तिरछे लेके आ अपन गाय उई अपनी गाँव में जा। तो उ का भइल ना, उ आवत रहने तो बीचे में वो गाँव पड़ल। तो उ सोचने ना कि अब गांव की बहरी से का गाँव मुखी होके निकल जाता नहीं, गाँव के बीचवे बीचवे रास्ता रहे। जब वो गांव में घुसन है, तो जो घुसन है घुसते जो पहला घर पड़ल वहाँ एक जने रहने, मतलब वो घर के मालिक हो गया जे भी हो गए, घर के समांग रहने दुआर बाहर रहने। दुआर बाहर छोड़ के पूछते रहने, ए भाई कितना के हो? तो कहलस कि मने जो आदमिया गैया ले रहे वो कहलस कि भाई 2000 के हो। वो बेरा महाराज 2000 के बहुत कीमत रहे, बहुत पहले के बात ही हो। अच्छा अच्छा अच्छा, पानी वानी पिएब? कह नहीं भाई अबे वही गाँव में पिए नहीं है, आ जल्दी गाँव में पहुँचे के बा हमरा, आगे बढ़। दूसरा मतलब कि वही गौवा में तनी सौरी आगे बढ़ल तो दूसरा घर के एगो और ही आदमी ऐसे दुआरी पर बैठल लगे रहा, ए भाई कितना के हो? तो कहे कि 2000 के हो भाई। अरे वो गांव में जो जो घुसत जाए, वो लमहर गांव रहे हमारा, लम्बा पे बसल रहे, आ जो जो वो घर पर सब केहू केहू न केहू पूछे कि भाई कितना के। और लोग के कौतूहल होला जनबे करी नहीं, कोनो भी चीज़ देखी आदमी तो पूछी, वो जानकारी लेला कहाँ से किन है कितना के है कुछ पूछे। अब वो जब जवाब दे थक गई, लम्हर गांव रहे महाराज। तो जब बीचे गांव में पहुंचल आ परेशान हो गई ना, तो हमें देखला कि तैं सौ आ गल तो यहाँ बाबू साहब के बड़हन दुआर रहे आ नादो रहे। उका के कि अपनी गैया के उनकी नदवा पर बांध दलस खूंटा में। हमें तनी भूसा उसा धैल रहे बाबू साहब के, तो मैंने उठा के डाल दिला। जब गाय उई खाए लागल हमें ओकरे बाद बैठ के आ भोकार पार के आ लागल रोवे। जब भोकार पार के रोवे लागल ना, बुझी कि एकदम मतलब कि का कहल जाला पूरा तेज खूब लागल रोवे। मिनटो नहीं लागल, पूरा गांव में खबर फैल गल कि भाई एगो मनई गाय लेके जात रहला, कहा जाने का भइल बा, हो बाबू साहब के दुआरे पर बैठ गइल बा, गैया के नादे बनले बा, भोकार पार के रोवता। अब का वो गांव के खाली पुरुषे वर्ग नहीं महाराज, पूरा मनई मेहरारू लइका जेठ सवांग जे रहे सब लोग भागल बाबू साहब के द्वार पे। भाई क्या हो गए? जे खत्ते में रहे ना वो के लिए खबर पहुंच गई, खत्ते के काम छोड़ के सबके बाबू साहब के द्वारे पर इकट्ठी गए पूरा गाँव में। तो बाबू साहब आई ना जल्दी जल्दी करें, बाबू कहा हो ये पानी वानी पिया इनके का बात है भाई, कहें रोता रहो? तो कहे बाबू साहब तो बात बताई भी, अरे गाँव के सब लोग आ गए बा। अरे कहने हमारे गाँव से भाई तू रोवत कहें बारा, बताओ का परेशानी बात, परेशानी दूर कर जाओ, कहें अचानक कहें तू रोवे लगला भाई? कहते नहीं पहले तो एगो तनी पता करब कि रौड़ी गाँव के सब लोग, मैंने रो वहाँ सुबह होकर कहलस कि रौड़ी गाँव के सब लोग जुट गए बा ना। तो बाबू साहब कहने हाँ तू बोला ना, अब तो लगभग सब लोग हमारे गाँव के आइए गए भाई, देखा मेहरारू लइका सब परेशान बने कुल, तू कहें रोता रहो? तो उठल आंसू आंसू पोछलस या डेंग हो झाड़ के आ गमछा बनलस कपार पर। कहता है पूरा गांव, वो गांव के नाम धके पूरा गांव वाला सबके गोर लागत है, सुन ली सब है, ई हम गाय फलाना मेला से किन्नी है 2000 के ह। अब कृपा करके के पूछी मत, हमार बतावत बतावत हम फेंचकू फेंक दिले बानी। ए भाई पूरा गांव के लोग हंसे लागल। खैलस पियलस गाय उई के खियलस, फेन गाय लेके वो अपनी गांव की ओर निकलल। तो ई होला महाराज कौतूहल होला, लोग जानल चाहेला ना। आ गाँव के जानते बानी वो अलग ही आनंद हो। अब मान ली कहल चला शहर में एक के बिल्डिंग में कौन फ्लैट में के रहता केहू जान नहीं पावेला, अंदर सब बंद रहेला महाराज, खेल खत्म। देखते बानी ना उस चीज़ अच्छा नहीं के, जहाँ भी रही ना आजकल तो लिखल रहेला कुत्ता से सावधान फलाना धमाका ई ऊ। लेकिन देखी ये जो मानव के जौन एगो स्वभाव बा ना, जब रउआ उस स्वभाव से दूर जाए ना, बतियावल बात कल कहीं भी हम रउआ बताई कोरोना जब चलत रहा ना,
तो शुरू में तो छुट्टी रहे कोरोना के लेके, घर ही से काम करे के रहे ना, वर्क फ्रॉम होम रहे। बदुआ में का बोल कि हफ्ता में 2 दिन जब 50% लोग के जाए के बाद, तब हम का करी ना, गमछा बांधी महाराज, गमछा बांधी या उहे गमछा कहीं घुमा कहीं मुँहों पर बांध ली, और जब निकली ना हफ्ता में 2 दिन ऑफिस जाई स्कूटी लेके, और रास्ता में कहे के ना ये कोनो बड़ाई वाला बात नहीं है, लेकिन बहुत मजदूर जेके मान ली कि जरा ऐसा कोनो नौकरी नहीं करे कि ओकर सैलरी मिली, ओका काम करही के पड़ी, एक आध गो ना भागत पिरार रास्ता में से जाए आदमी, फटाक दे स्कूटी रोकी और जबरदस्ती उनके बैठा, ये कहाँ जाता हो, तो बोले कि अरे हम कहीं बैठा यार, कोरोना के का बांधल बनी या मन लग गया आदमी वो लगावे कौन चीज सैनिटाइजर लगवा बैठा पीछे, चलो तक छोड़ देता नहीं। और रास्ता में जहाँ ना महाराज मतलब कि जब हम ऑफिस जाए तो बहुत आनंद आवे और उनसे बतियाते लेके चल जाएं। तो ये कुल काम आदमी के स्वभाव महाराज, लोग रिसियाओ तो रिसियाओ, बहुत के ऊपर का करी नहीं कुछ बोली, मत बोल भाई, दूसरे के साथ बतियाई भी हम, तो बातचीत होत रहे के चाहिए, आप बतियावत रहे के चाहिए, ये अलग आनंद हो। तो अब बाबा गोपालपुरिया वीडियो के इन्हें विराम दी हैं, देखी ना अगर अच्छा लागत जो पहरुआ चैनल बा तो लाइक करी, सब्सक्राइब करी, आ नया नया बात विचार खिस्सा कहानी अपनी माई भाषा में भोजपुरी में लेके बाबा गोपालपुरिया देवरिया वाला, मतलब घर देवरिया में बा, पत्थरदेवा की लग गए और रहनी पुणे में, तो हमेशा कुछ भोजपुरिया अंदाज में, भोजपुरिया चुहलबुल खिस्सा कहानी बात विचार अपनी पुरखा पुरानियन कुल के महाराज सब कुछ सुनाई भी हम यहाँ, तो सुनल करी। हाँ फैन से हुआ कहो अगर अच्छा लागता, ए महाराज नहीं अच्छा लगा तो बताई ना, और का हम सुधार करी वो बताई ना, अब तनी मैं समय निकाली, अब बताई आप फैन मिले जाए अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार बा। हाँ आई वीडियो कैसा लगा तो जरूर बताई। जय भोजपुरी, नमन बा माई भारती के, और नमन बा भोजपुरी माटी के, जय जय, जय हो, जय जय।